प्रणाम आप सब लोग के। और आपके बीच में हम एगो और जमाना के ऊपर कविता लेके आइल बानी, लिखले बानी, जौन आप सबके समक्ष रखल चाहतनी। अगर वीडियो अच्छा लगे तो हमके अपन आशीर्वाद दी और वीडियो के लाइक शेयर जरूर करी। तो कविता बा कि गीता रामायण पर धूरी ना जमित, गीता रामायण पर धूरी ना जमित, अगर सरस सलील पढ़ाइत ना, आ सब लोग अच्छा सुनित तो बाउर गीत गवाइत ना। आगे बा कि आदमी से आदमी ना डरित, अगर लोग डरवाइत ना, साँचे सब लोग कहित तो झूठ उपरियाइत ना। आदमी से आदमी ना डरित, अगर लोग डरवाइत ना, साँचे सब लोग कहित तो झूठ उपरियाइत ना। आ हमनियों के पहलवान रहती जा, हमनियों के पहलवान रहती जा, अगर दोनों बेरा के दूध ना पाइत ना। मतलब हमनियों के पहलवान रहती जा, इस समय देखते हुए बात बा। आगे बा कि छुइत ना केहू दारू मदिरा, तो महंगा ई किनाइत ना। छुइत ना केहू दारू मदिरा, तो महंगा ई किनाइत ना। आ खैते ना अगर ब्राह्मण राजपूत, तो मांस मछली इतना महंगा बेचाइत ना। छुइत ना केहू दारू मदिरा, तो महंगा ई किनाइत ना। आ खैते ना अगर ब्राह्मण राजपूत, तो मांस मछली इतना महंगा बेचाइत ना। आ अगर अपने लोग कामे अइते तो दोसर केहू खोजाइत ना। आ बबुआ बबुए कहते, बबुआ बबुए कहते, मऊग ना कहते, अगर उ लोग मुर्गा कटिन कटवाइत ना। जौन आजकल के फैशन में लइका सब कटवावत तरन, चारों ओर से कटवा के ऊपर मुर्गा कटिन रहता। ओ पे बात बिया कि बबुए बबुआ कहित लोग, मऊग ना कहितन, अगर उ लोग मुर्गा कटिन कटवाइत ना। आगे बा कि बलात्कार अत्याचार बढ़ित ना, अगर लोग आधा बदन दिखाइत ना। एमे बाउर लागे वाली बात नहीं है, ये समाज के देखते हुए बात बिया कि कपड़ा पहनला के बाद भी लोग अंग प्रदर्शन करता। ऐसा लोग कपड़ा पहनता जौन से बदन लौकता। यही के वजह से कहे के बा कि बलात्कार अत्याचार बढ़ित ना, अगर लोग आधा बदन दिखाइत ना। आ लोग के फैशन के कुकुर ना काटित, तो फाटल जीन्स बेचाइत ना। तमाम तरह के फैशन में रुआ सब देखतनी कि जगह जगह फाटल रहता, उहे महंगा सबसे महंगा बेचाता। सबसे कम पैसा के उ कपड़ा बेचाता जौन पूरा बदन ढकत होखे। सबसे महंगा उ कपड़ा बेचाता जौन में बदन उघारे होखे, लौकत होखे। फाटल जीन्स भइल 17 जगह फाटल बा, उ महंगा बेचाता, लोग ओकरा के पहनता, लोग ओकरा के फैशन कहता। तो उहे बात बा कि बलात्कार अत्याचार बढ़ित ना, अगर लोग आधा बदन दिखाइत ना। आ लोग के फैशन के कुकुर ना काटित, तो फाटल जीन्स बेचाइत ना। अब फैशन में का होता अभी कि अगर लोग के देहिए तोपे के रहित, तो मच्छरदानी के साड़ी किनाइत ना। अगर लोग के देहिए तोपे के रहित तो मच्छरदानी के साड़ी लोग काहे खातिर पहने। मच्छरदानी के लोग साड़ी पहनता नेट वाली कहाती है, जौना के पहनला के बाद भी बदन उघारे रहता। तो अगर लोग के देहिए तोपे के रही तो मच्छरदानी के साड़ी बेचाइत ना। अब और बात बा आगे, पंडित जी के कहला से लाखों के दान लोग करता। माने पंडित जी के कहला से लाखों के लोग दान लोग करता। आ लइका भइला में, ब्याह में, मुंडन में, और रोहुओ घरी होता जब लोग मरता। ठीक बा, ब्याह में तो दान होते बा, मुंडन में दान होता, आ ओहू घरी दान करे के पड़ता। जब आदमी मर जाता ओहू में करे के पड़ता। ऐसे ना करब तो वैसे हो जाई, स्वर्ग में हई होई हऊ होई, दिक्कत होई, कैसे खइहन का करिहन। बर्तन, चटाई, छिपा, लोटा, जूता, छाता, का सब दान कइल जाता। तो उहे बात बा
कि दान पुण्य कैला से अगर स्वर्ग मिलित तो गरीब लोग के कबो स्वर्ग में जाइत ना। हाँ जी, अगर दान पुण्य कैला से स्वर्ग मिले के रहित तो स्वर्ग में कबो गरीब जैतन ना, जाइत खाली धनिक लोग स्वर्ग में, और गरीब तो धरतियों पे नरके में बड़ा ना। दान पुण्य नहीं कैले तो भाई तू जो नरके में जीव। ये तो सिंपल सा बात बा। अगर जियते कर्म अच्छा रही, अगर जियते कर्म अच्छा रही तो अंगुरी एक पिराई ना। आगे बा, अपना अपना फायदा खातिर लोग जाति धर्म बनौले बा। जाति धर्म जितना भी वगैरह वगैरह चीज बा सब ई धरती पे के दिन बा। हमनी के इंसान के मूर्खता बिया। अपना अपना फायदा खातिर लोग अलग तरह के जात बनैले बा, धर्म बनैले बा। तो अपना अपना फायदा खातिर लोग जाति धर्म बनैले बा। बड़ लोग तो बड़ होला, बाकी छोट के लाते दबैले बा। ठीक बा, बड़ लोग तो बड़ होला, बाकी छोट के लाते दबैले बा। अब भगवान के खातिर सब बराबर बा। भगवान के खातिर सब बराबर बा। अगर ऐसा ना रही तो राजा रंग फकीर बड़ छोट सब एक घाट पर फुकाइत ना, सब एक घाट पर फुकाइत ना। तो अगर ये वीडियो अच्छा लागल होखे तो अधिक से अधिक शेयर करी, अपन आशीर्वाद दी हमरा के, वीडियो लाइक करी।